सुंदर भगवान के, हाँ, तपस्या में लीन रहा, तेला कामदेव चले लग गे, कहाँ जात हे? तपस्या ल टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तपस्या टोरे बर गिस त नाचत भले नाचिस ददा, राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे वहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस, अउ नी सकिस ना तपस्या ल टोरे ला, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस। त शिव जी के हृदय में काकर निवास हे वो? माखन के? हम मार गारी खवाहू का? शंकर जी के हृदय में हे का? राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ बान चलिस नहीं, हाँ, त त्रिनेत्र खुल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। हाँ, चंचल ले सागे कामदेव का। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ में, मोरो हे बे चंदन में तो कहा हे। वो ज्यादा गड़बड़ करथे तेकरे बर ढीलथन। हाँ, चंचल ले सागे दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण। हाँ, हमर श्रीमान हेमंत साहू जी के सब परिवार की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण 500 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले सागे कामदेव, त ले सही से नहीं, त रति आगे रति। हाँ, रति प्रणाम करत हे, प्रणाम भांटो कहे। ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर निसु। जे शब्द मारत रहे तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बाँचे, तोरे जीजा मार खा का हे? दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। कइसे? ते रोज जीजा कहाथस, एक दिन भांटो कही देख। ये भांटो कबे नहीं, वो सट ले आ जाए। काय के हे या? कथे भांटो इसनेच कबे आही कही। छत्तीसगढ़ी में बड़ पावर हे ना। हाँ, वो हृदय छूथे वो बात। ता दूसरा भाषा ल बोलबे त ओतका प्रभाव नहीं करही, जतका छत्तीसगढ़ी करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तोर बोली लागे बड़ मीठा, जीजा छत्तीसगढ़िया। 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 हाजी छत्तीसगढ़िया, हाजी छत्तीसगढ़िया। हाजी छत्तीसगढ़िया, हाजी छत्तीसगढ़िया। हाजी छत्तीसगढ़िया, हाजी छत्तीसगढ़िया। हाजी छत्तीसगढ़िया, हाजी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति कहे लगे भांटो कथे। हाँ, काय नोनी? तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो हो। अधर्म करही ते मोर कन्नी बांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कार्य में बाधा पड़ गे ना, एकरे सेती वो जल के राख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले जा। बाधा पड़ही ते नी बांचे। हाँ, त मैं कइसे करहूं? कथे ले रे सारी सखा अस मोर वरदान। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे बेटा बन के जनम लिही कामदेव ता। ओकर नाम प्रद्युम्न होय। सही कथस महाराज? कथे त लबरा समझे हस रे। एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव ते। शिव जी एक लोटा जल समस्या खा। कइसे? अभी त अब्बड़ बढ़ गे, प्रदीप मिश्रा जब ले आए तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। तग हमर करवार साफ करे हो। अउ देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, मन तो आगी बरत हे कही। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकथे। कइसे? त भक्ति ये सब ला आबादेच करथे रे भाई। हाँ, एक झन के नी होय ना पूजा। अब ये कथा होथे त एक झन बरे का? श्रीवास्तव परिवार बरे धुन डिपरक पारा बरे, सब बरे। हाँ, खाल्हे पारा घलोक पही। तागा, पूरा दुरुग का, पूरा विश्व पही कथा। हाँ, ये कथा अतका फलदायिनी हे, जे विश्व में हर जीव ल फल प्राप्ति होथे। जियत हन, जागत हन, सुनत हन, तेमन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही जी, अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब आदमी कथा करवाथे भाई। एक झन घर में उपास हो ना, त पूरा परिवार बरे हो, बाधा मत पड़े के। सही नहीं? त कहाँ पाबे, बड़ गड़बड़ हे। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी। आज उपास रबो, कथे, ते मरत रह। हमन तमाशा में नी रहन। हम नी रह सकन भाई लांघन कही। त कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही, वो तमाशा नहीं हो गयो। ये दुख के बात। हव, आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूं, अउ जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ ते छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रहे। त तोर का जो करवा चौथ पूरा होही का कथों? हव। एक झन नावा नावा नी ना रहय गा बहू, नावा नावा शादी हो के आय रिहिस, अउ नावा नावा आथे तेकर गोठ बात अब्बड़, हे नी, कइसे गोठियाथे? वाह, नी गोठियाय हो तुमन, हमर ददा मन संग। नावा नावा नी नहीं ते कइसे गोठियाथे? ये जी, अइसे कहे। हमर गाँव डहर अब इहाँ का कथे त हमन का। हे नी, नावा नावा नी नहीं ते उसने गोठिया, ये जी, अउ टूरा कहीं बूता करत रहिथे आ जाही, काबर? वो तो जी पर गे। ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहाँ ले एको झन लोग लइका आगे त दूसरा नंबर के गोठ। ये गुड्डू के पापा कहिथे, गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। तीसरा गोठ, ये वो, काय वो? कइसे? ये तीसरा नंबर के, ये वो, काय वो? चौथा खतरा हे। ये डोकरा का, काय डोकरी? तोर थोथना नहीं, तोर मुंह नहीं देखा। यहाँ, अब एक ठन अउ चलत हे, का? हाँसत दिखत हे चुकले, हाँसत हे मुचले। दिखत हे चुकले, हाँसत हे मुचले। चेहरा बवाले हे मोर फलानी। सब तो जानत हो, अभी ट्रेलर में चलत हे। अभी निकले हे का? ये फलानी, ये फलाना कथे। हे नी, फेर कोन जानी 26 में अउ का आही ददा। पहिली पति ल का कहय? सुनत हव प्राणनाथ, देखव, करुणा निधान, सीता जी का कहय राम जी ला? राम जी नी कहय, त का कहय? सुनत हव करुणा निधान, ये नाम ल कोन दे हे? गौरी माता। हे नी, अउ गौरी माता के आशीर्वाद से सीता जी हा राम ल पाय। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कही, मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। कइसे? करुणा निधान सुजान शील। अइसने पति दूहूं तोला कहत हे गौरी माता करके शरण में जाके देख, जतका कुंवारी छोकरी हो ते मन सब पूजा करो, बने पति पाना हे ते। सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू त चैतू नी मिलही हो। जइसे सोचबे तइसे देने वाले। ओकर आराधना करके देख, अउ शिव जी अउ पार्वती बीच में जोड़ी जांवर बनाथे, अउ दूसरा देवता ठेका नी ले। अब ते बजरंग बली कर जाबे, हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज दे। एक गदा देही तो ददा नी बांचय। वो बाल ब्रह्मचारी तोर बर कहाँ टूरी खोजे ल जाही होगा? अलग-अलग डिपार्ट हे सब। हाँ, हनुमान जी राम से मिला दे, कबे त मिला देही बजरंग बली। त बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। उधर हे का गदा वाला? अब तो इधर कइसे कमजोर परत? भेजाओं का? बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुआरी म तोर पहरादार हे। राम के दुआरी म तोर पहरादार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। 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 बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। कामदेव तो जल के राख होगे, रति ला आशीर्वाद दे दिस जा। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर बेटी, हे नी, बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही। असही कथस भांटो, कथे त लबरा समझेस रे। जा मोर वरदान हे कहि दिस, रति एक मन के आगर होगे, चले लग गे। अब एती देवता मन जान डारिन, शिव जी के तपस्या टूट गे रे भइया, अब चलो शिव जी ल बोलबो कथे। एक झन कथे नी जान, अभी लेसे हे एक झन ला। वो साढ़ू असन ला ले दिस भैया, हमर का बाँच। कइसे? त कोन ला लेगबो कथे, विष्णु जी ल कहाव। त विष्णु जी ल किहिन, चल महाराज, हमर सेती शिव जी कर गोठिया बतरा देबे गा। तपस्या ल जाग गे। कह ले, ठीक हे रे भाई। त आघू आघू विष्णु जी अउ पाछू पाछू जम्मो देवता चले लग गे भगवान भोलेनाथ के दरबार। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोले लागी का? बोल बम, अइसे कहे लागी। त सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ। अब मोर बर तो अब्बड़ कृपा हे शिव जी के। शिव जी बड़ा कृपा, मैं काशी गे हूँ नहीं, तभो मोर खर्चा ल उद्दे दे दिस, रेल ले उतरे हूँ। जइसे बनारस में उतरबे, काशी जाबे त, अउ रेलवे स्टेशन ले उतरबे, वो आगू में हनुमान जी के मंदिर, पीपर के पेड़, हनुमान जी के मंदिर, ते रेल ले उतर, प्लेटफार्म ले, अउ दिखत हे। कभी काशी जाहू तो दर्शन करहू हनुमान जी के। अउ जइसे उतरेन हमन, 7 बजे के बेरा हे, घंटी बाजत रहय, बेग ल उही डहर ले गेन हमन। अब प्लेटफार्म में का करबो दादा, आरती में जाथन। अउ जइसे बेग ल मढ़ाएन, तहन पुजारी आरती धर के निकलिस, ते देख डारिस मोला, "कहाँ से आए हो?" कथंव, "छत्तीसगढ़ ले आए हन बाबा।" भजन कीर्तन जान, लान ना, हमर तो ठेका हे के। अउ पेटी ल दे पारिस होगा, वो का जाने बेचारा, ये कोन आदमी हे कही। अउ चलिस, हमर छत्तीसगढ़ के मन तो जादा जाथे दर्शन करे। कतको झन जल चढ़ाए बर गे रहय, ते मन उतरे हे। कतको झन जल चढ़ा के आए हे, त रेल में बइठे बर उतरे हे। सब प्लेटफार्म में सुते रहय। हाँ, अउ यूपी में अलग गाथे, एक के सुन के ढंगर ढंगर शुरू करथे ओमन। अब हमर धार के अलग हे, शुरू करे शंकर जी के भजन। अउ जइसे भजन गाए हों, जतका रहय छत्तीसगढ़, ये तो हमर धार संग लागथे रे भइया। आके देखिन, या, ये तो कुड़ेरा वाला हे जी। कोनो 500, कोनो 1000, कोनो 200, 100 रुपया, यहाँ पेटी भर पइसा। वो बाम्हन के आँखी टेटरा निकल गे गा। एला कहाँ कहाँ मैं दे पारे हूँ कही। त दू भजन गाएन, वो तो आती जाती पइसा ल मोला उद्दे दे दिस काशी विश्वनाथ। तग जय भगवान केहेन, पइसा ल धरेन, ले महाराज जाबो ते दिन अउ आबो केहेन। ओकर मुँह फूटतिस गा बक्का। त जय भगवान केहेन, अउ चलेन गा। हव, जाते साथ मोला पूरा चढ़ोतरी करवा दिस। त मैं दर्शन करे ल गेहूं, इहाँ झलोक दे देथे भगवान के दया। हैं? मुंबई गे रहे, पूना, शिरडी, सिंगनापुर, उहाँ ले भीमा शंकर, उहाँ ले मुंबई चल देन गा। चल मुंबई में घूमे ल जाबो कहे। ये दहू गे रिहिसे दे, ये कैमरा वाला हे। त अब पहिली लक्ष्मी टेम्पल गेन, उहाँ दर्शन करेन तहान हमन सिद्धि विनायक जाबो कहि कहत हन महाराज। हाँ, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा किहिस गा। अउ उहाँ गेन त बड़े-बड़े स्टार मन सब लाइन लगे। हाँ, गेन देखेन, बाबा, ये त अब्बड़ लाइन हे, कइसे करन? फलाना महाराज कोन हे जी, कहाँ से आए हो? हमन छत्तीसगढ़ ले आए हन बाबा, अब पूजा करवाबो। हम मोट महाराज निकलिस, हाँ। ओला देखे हो ना, त मैं समझ गे, बस इच्छा सिद्धि विनायक हे। वो जइसे पुजारी तइसने भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ से आए हो जी? अइसे कि छत्तीसगढ़ ले आए हन बाबा। पहिली उहाँ लता मंगेशकर घर घूमेन, वो धीरू भाई अंबानी घर, वहाँ 200 करोड़ के कहाय बाबा, अइसे देखन ते खड्डा बरोबर दिखे, फेर कोन जनी का दिखे। लता मंगेशकर घर घूमेन, उहाँ ले ताजमहल चल देन गा। ताजमहल देखेन तो समुद्र तीर में हे, वो समुद्र हे, दे ताजमहल। मैं कहेंव, ये गलत जगह बने, त तो आतंकवादी मन उड़ाबो न कथे, नंदिया खान में बनाबे, नइ उड़ाही। ओतका कीमती पैलेस हे, तेला बीच मुंबई में बनाना चाहिए था। त लहरा मारत हे, ते वो ताजमहल ला परत, ये कथे, जाबो का गा, नइ जान, वो चाहत के पुरतन सबो पइसा हो जाए। देखे के वो कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ले आएन त भात खाबो केहेन, होटल में गेन, दार भात ला दे रे भइया कि दार भात ला दिस, दतका अकन, एक एक कनी दू झन रहेन, कइसे? अउ कतका लिस जानथस? एक एक झन के 1800-1800 रुपया। अतकी अतकी बात दार अउ भात के 1800-1800 रुपया देन। मैं कथों चल मुंबई में नइ रहन। काबर? एकरे सेती अमरीश पुरी हीरो बने बर आइस, वो गुंडा बन गे। त गा 1800 रुपया अतकी अकन खाबे जी, हमन 1 रुपया में चाउर लेथन ते। 35 रुपया में एक महीना के चाउर, अउ 1800 में एक अतकी अकन। त उहाँ गुंडा नइ बनही, का बनही आदमी? अमरीश पुरी हीरो बने बर आ रिहिस कथे गा, वो मुंबई के महंगाई ला देख के गुंडा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट जतका जुवार ले आहे। एती, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। वो अब्बड़ जुवार के उसने करे। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नइ जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी पहुंचे लगे कहाँ? शंकर जी करा। शिव जी ल देखिन तब तो, हाँ, खड़े होगे भोलेनाथ, "आओ, आओ प्रभु, आओ, आओ।" कइसे आत हव? तब तो विष्णु जी बात करे में बड़ा चतुर हे। विष्णु जी कथे, "लइका मन के इच्छा हे का?" "का?" "ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। कोन ददा जी? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, ता दुनिया के देवता। एला बजानो, ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ला बजाओ। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये गाना के ही रहस्य हे, लरा ला कभी त ठोस परथे। एक झन गे रहन कीर्तन में, अउ चलत रहय, लरा ला ला किहिस त कहीं खा के आइस होही, लरा ला ला किहिस त गलगल ले बोहा गे। वो गुटखा खा के आ रही दुखही। अरे नशा से मुक्ति पाओ, कइसे? नशा से बचना हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लरा ला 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 ला, लरा ला रा ला रा ला रा ला। दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में पूनम यादव, गिरधारी नगर, 51 रुपया, द्वितीया प्रणव देशमुख की ओर से 101 रुपया, स्वर्गीय कुणाल यादव 100 रुपये द्रव्यदान, डॉक्टर दिनेश गुप्ता डिपरापारा दुर्ग से 501 रुपया, स्वर्गीय नामदेव बानी गुप्ता जी की ओर से 50 रुपया, स्वर्गीय श्री राम सुख यादव की स्मृति में 151 रुपया, स्वर्गीय राम जी गुप्ता और स्वर्गीय मैना बाई की स्मृति में 50 रुपया, सालिक राम धीमर और विष्णु धीमर, गजधर धीमर की ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पोषण यादव, योगिता यादव के ओर से 21 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कहे लगे प्रभु, हाँ, ते सबले बड़े देवता सिही, हे नी? अउ तोरे बिहाव करबो कहिके देवता मन कहाथे किहिस नी। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नहीं, हम कहाँ बर बिहाव करबो? शिव जी उसने किहिस त देवता मन कथे, "ए बाबा, ये शादी नहीं होही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो? तेकर ले एक काम करो, खर्चा ल हमन उठाबो," कहि कहा। तब देवता मन कथे, "महाराज, खर्चा ल हमन उठाबो गा।" हाँ, सोझे ते दूल्हा बनबे नहीं। हाँ, शिव जी कथे, "अब त खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर का हे जी मोला?" त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता मरत मरत वरदान मांगे रहिसे के अगले जनम में शिव जी अउ मोला मिले कहे। कइसे? अउ उही सती माता मैना गर्भ से जनम ले हे, मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे सती माता, अउ जब ले होश संभाले हे तोरे आराधना करत हे प्रभु। शिव जी के आराधना में लीन हे कोन ह? पार्वती। त गा, ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगा। त 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे पार्वती, 88,000, एको कनी गा। कइसे? हमन एक दिन उपास रहे नहीं सकत। आज काली उपास रहे ना, त आज व्यवस्था करवाई। केरा लानबे गा। हम काली उपास रबो कथे, त तोला केरा से का मतलब हे उपास हस त? अउ दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, का लागथस रे? उपास धास हे तेकर संग, त उपास ह समा जाथे। ए धास का हे? वो तो धासे हे शरीर, सेव केरा। हम तो जीवन भर रहि जाबो उसने। कइसे? लांघन ल उपास नहीं कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सब भोजन पाक आए, आए ना? हाँ? हऊ मन त मोरे ना अभी फोहा। फोहा खा के हाँ, भूखे भजन न होय गोपाल। कइसे? हव। त वो त आत आत बेंजो वाला कथे, फोहा बनवा दे का गा कहि। काबर थोड़ा सा रोंट शरीर वाला हे बेचारा, थोड़ा ज्यादा दम होथे हो। त ये कैमरा वाला सटक गे, ये पहिली देखे के लइक रहिसे। पहिली पहिली मोदी पाठ में कथा होइस पर साल ना, त अइसे रेंगे, अइसे। सब झन देखे, "घुदेव रे," बुलडोजर गाड़ी आत हे। त कइसे करों गा कथे, ते 3 घंटा खड़े रहो, सक जबे के। वो खड़े खड़े काठी हो, 3 दिन होगे नहीं। त अउ सुत उठ के गरम पानी पीथे, सटक गे हे, हे नहीं, अउ चटकत। जब तक प्रयास नहीं करबे, तब आदमी खवई बोजई करत रही, तो बाढ़ते रही। एको कनी कहीं मेहनत करबे, त तोर भाई, त खा हे लद्दी असन परे हे, काला नहीं मोटाबे। एको कनी कम से कम मेहनत कर, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले तपस्या करिस शिव जी ल पाए बर। लांघन ल उपास नहीं कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सब झन भोजन पाक आए, आए नहीं? अब भगवान के समीप में हन, हृदय में भगवान के वास हे, एकरे नाम तो उपास। तब वह नवरात्रि रथे कई झन। अब मैं तो हर साल नवरात्रि रथों बहिनी, हव। अब दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख हे, तमाशा करत। उपास कोन ला रहे के, जेमन मोट डांट हे, हाँ, उठे बइठे नी सकत। कहीं थेभ के उठत, कहीं थेभ के बइठत, ते 9 दिन ले झन खाए को कनी सटक जाबे। त लीडिंग लाड़ंग हे, जेला जादा भोजन के जरूरत हे, ते मन तको नइ तपत। कइसे? उपास नइ रहना हे, कहिके नइ कहत हंव गा, रहो। ते सकत ह, तोर शरीर सामर्थवान हे, तब रह। अउ हमला कबे त हम तो नइ सकन भई, हमर तो इही उपास। 3 घंटा बइठ के कथा बोलत हन, वो खाए हन ते अउ सटक जाथे। हे नी, अउ लांघर रबे त अउ तो गड़बड़ हो जाए। हे नी? त लीडिंग लाड़ंग करत ते मन उपास हो, दुर्गा दाई बने कही का तोला? तो जगत के माता हे। कइसे? लइका मन बिना खाए सूत जाथे, तुमन खाथो? लइका बिना खाए सूतथे, खाथस का? कोन हव कथे? तू ही चल दरिद्री झपा हे का? लइका बिना खाए सूतही त महतारी खाही जी? नी खाए। कइसे? वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सूत गे बहिनी, अउ दार भात ल दे हम खवाबो। आधा रात के उठी नी, लइका त आधा रात के ओला खवाथे, तब वो महतारी के आत्मा शांति रथे। कइसे? अउ कई झन मन भैंस मया के सूत गे का, त सुतन दे दो, कहल नान, हमन बोजबोन खाई। वो भैंस मया के, भैंस उद्दे पर्रू जमने, अउ ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए। पर्रू मरे सरे। त ममता मई माता बनो भई, निष्प्रिय माता नी बनना हे। वो जगत के माता हे, अउ ओकर का लांघर रबे त ओकर आत्मा बने थोरे लागही भई, हे नी? त शरीर साथ हे तब उपास रहे के, अब ये शरीर साथ नी देत हे त काला ते भक्ति ल बने कर, तोर मन में श्रद्धा रहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पार्वती 88,000 वर्ष ले तपस्या करे शिव जी ल पाए बर। अउ काला खा के? बेल पान ला अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना रही, एकरे से तो ओकर नाम अर्पणा हो। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए सतयुग में। मनु शतरूपा मांस के गलत ले तपस्या करिन ओमन। भगवान कथे जादा नहीं जिया, ये तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे दादा। कइसे? त त्रेता लगी, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र 10,000 बरस रहिस। कइसे? वहू म ललला वाला आगे रावण। कथे भगवान कथे जादा नहीं जिया, कइसे? वो त ललला कथे यार। त द्वापर लग, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1,000 बरस। सतयुग में 1 लाख, त्रेता लग एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000। कइसे? अब कलयुग आ गे, वहू महाभारत हो गे। कृष्ण रहिते में भाई भाई म डर करत हे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। महाभारत होगे नी द्वापर में, भगवान कथे जादा नी जियान, ये तो महाभारत होथे दादा। त कलयुग आ गे, त 1000 रही तेमे एक सुन कम कर दिन, 100 बरस। अब ये मन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपस्या करबो ना, त एको ठन जुग अउ निकाले भगवान, हमर कर WhatsApp करे हो। जगह जगह जाथो रे, बोल दो कहे। त 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। अब का हो? हमन वहाँ 7 साल में भर्ती होए। कइसे? हाँ, अब तो हके जीवन काय काय वहाँ शुरू हो गे। पहली 7 साल, आठवीं क्लास गेन ते जवान हो गे रे, वहाँ मेछा के रेत गिरी समझ। गुरुजी मन डर रहे हमला, मत मारो रे, बड़े बड़े। 7 साल में भर्ती होए गा पहली। हाँ, 7 साल में भर्ती होन, पहला अनार के आल पढ़न। ABCD वहाँ छठवीं में पढ़े हन। अउ अभी लइका उद्दे पैदा होथे ABCD कथे। कम विज्ञान आगे बढ़ गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन अतका बात हे भाई, विकसित नहीं होए ना। हाँ, कतको पढ़त हे तब ले जनरल नॉलेज नहीं हो सके ओमन। काबर दिमाग विकसित नहीं। पहली के चौथी पढ़े ते डोकरा मन ला आधा पौना पढ़े। अद्धा एकम अद्धा, दूने एक, अद्धा तिया डेढ़, अइसे कहे। अभी एमए बीए करत हे, अद्धा कतका तो, हमन तो नइ पढ़े हन गा, अइसे कथे वो, काला पढ़े हन? हे नहीं, अद्धा पौना पढ़ गे, चौथी पढ़त ते मन नौकरी करत, पहिली डोकरा मन। हव, अब भले हमन कम, अब वो समय उसने रहिसे, दई ददा बीत गे, हे नहीं, अब मजबूरी हो गे भगवान, अब मैं यूट्यूब में बोले हंव, कई ठन सुने हव, हे नहीं, हमर समय उसने, अब विपरीत रहिस, तेकर सेती नइ पढ़ पाएन, हे नहीं, लेकिन हाँ, हमला गुरु उसने मिले रहिस भाई। हाँ, जेमन हमला अइसे ज्ञान दीन, गुरु हमेशा ऊंचे, ओकरे सेती मैं गुरु ला सबले बड़े मानथंव, ओकर ले बड़े मोर बर अउ कोई चीज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ नौकरी भी करत हे तो, हाँ, काकरो भविष्य ल बनाए वाला नौकरी, दूसरा नौकरी में भले घूसखोरी खाबे, लेकिन गुरुजी बनबे थोरे खाबे, कहाँ कोन पइसा दिही? ते भविष्य ल बनाए काम करत हे, तो ओकर पदे उसने ना, गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस ना, ओकरे नाम गुरु। काकरो जीवन ल प्रकाश तो देथस, प्रकाश के नाम ही गुरु हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती मैं, हाँ, मैं गुरु जी हूँ कथे, मोर हाथ जुड़ जाथे अइसे। मैं धन्यवाद हे, कम से कम पढ़ात तो हव, काकरो भविष्य ल बनात हव, ओकर ले बड़े मोर कोई चीज नहीं मोर बर। हाँ, अब गुरु जी के सहारा ये चढ़ाथे, हमला उसने गुरु मिली। अब आज ले मोर गुरु जी मन पढ़ाए ते मन मोला पइसा देथे। यूट्यूब में देखथन जी, हे नहीं, सब झन देत रथे। हाँ, बाबू तो हम मन देथन, ये आशीर्वाद, हे नहीं, गुरु जी परम धाम जी से एक झन, हाँ, हिंदी में एमए करे रहिस हो, हिंदी के, हे नहीं, हाँ, मोला अइसे पढ़ाए रहिस हो, हाँ, सेन गुरु जी, मदन लाल सेन जी, हाँ, परम धाम चल दिस, लेकिन अंतिम समय मोर कथा चलत रहिस खैरागढ़। आधा रात के फोन करिस अउ रोइस, अब कोन जनी काम, तब मैं देखे नहीं पाहूं तोला, तइसे लाग। मैं राते रात आ गे। आए हंव आधा रात के, तो पूरा व्यवस्था करके राखे रहे वो भाई। देख, मोला पढ़ाए, ओकर मैं चरण स्पर्श करथंव, लेकिन पूरा थारी, लोटा, कपड़ा, लत्ता, हर चीज जो दान के देथे तेला, हे नहीं? चाहतिस ते बड़े-बड़े पंडित मन ला दे देतिस, लेकिन मोला पढ़ाए हे गुरुजी। त मैं ओकर चरण में प्रणाम करेंव त रो डारिस मोला पोटार के, "भाई, ये मोर जीवन के ठिकाना नहीं हे काम का।" अइसे कहे त, "उसन मत बोलो गुरुजी, आप क्या, हे नहीं?" अब काबर घबरात? ये अपन बहू बेटा मन ला चरण धोवाइस, अउ अपन हाथ से मोला दान दिस। देख, मैं ओकर चेला हूं ना, लेकिन मोला दान दे हे। तो अंतिम समय में तो मैं कथा चलत रहिसे, ओकर मिट्टी में नहीं आ पाए, लेकिन इलाहाबाद गिस ना तो ओकर अस्थि विसर्जन करे के समय में शामिल होए हंव। हाँ, तो जतका गुरुजी रहिन ते मन सब, हाँ, आशीर्वाद मोला देत हे, ओकरे कृपा हे जो आज ये पद ह बढ़त हे अउ जगह जगह जात हे। त मोर ले बड़े हे नहीं, सब मोर बर सबले बड़े इष्ट कबे त गुरु, माता पिता। अउ ओकरे आशीर्वाद हे जो ये गति मोला प्राप्त हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गुरु जी हो कथे तहन मोर हृदय प्रफुल्लित हो जाथे, कम से कम बने आदमी संग तो मुलाकात होथे, कम से कम काकरो जीवन ला सुधारे के प्रयास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव सुंदर। पार्वती तपस्या में लीन हे, त रिश्ता तय करे कोन जाही जी? हाँ, रिश्ता तय करे बर कोन जाही? ये त संत मन ल भेजो, सियान मन ल। सप्तऋषि गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, मरीचि मन सप्तऋषि में गिनती। तुही मन जाते गुरुजी, रंभा कोर से द्रव्य दान अर्पण, अउ आबे भांची आए। रंभा कोर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो संत मन धरिन कमंडल खड़ो पहिरिन, अब पार्वती तपस्या में तिही कर जात। तागा, हे नहीं? भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन तोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन करत जात हे साधु मन। ये पार्वती तो उपासना में लीन हे दादा। हव, कम उपास हे गा, 88,000 वर्ष ले। हाँ। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस माता मन के, का वह बेटा उपास। ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे तेला कहा, तोर सेती उपास रख दे, बेटी लुगरा कपड़ा लमरा देते या। त उदान नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमान मन अल्लर होगे लुगरा मरई। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा मरई चलिस हे गा। कइसे? भांची उपास, भांचा उपास। अब तीजा थोरे बेटे तुम्हार तीजा उपास। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नाम। कइसे? तीजा उपास, ते पूछ देबे तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस ओ? घर लइका ला। हमन करू भात खाए जात हन। ता आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेसरी कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबाथे ददा। 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया। त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लब लब करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय, उपास तो हवे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम ले। ता यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है। मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हव, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये दे, पार्वती उपासना रहय तिही कर पहुंचे लगे साधु मन। देखिन पार्वती त कहे लगे, "अरे, तो तपस्या म लीन हे जी। बेटी, काबर अब तक तपस्या करत हस वो?" कहे लगे, "बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव, शंकर जी ल पाए बर।" तब तो साधु मन कथे, "बेटी, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, न घर, न घाट, न कहीं नहीं, रांधे तक नहीं, मांग के खाथे, वहू हा थारी बटकी म नी खाय, मइनसे मुड़ी म।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मुड़ी म खाथे। अइसे किही, हाय नी, तोर बर हमन जोरदार पति खोज देबो, श्रीपति बैकुंठ। वह भगवान असन, विष्णु जी सही किहिस ना। पार्वती कथे, "बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव।" अई का किरिया हे बेटी? अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारे रामा सिया रामा। बरऊं शंभु नहीं तो रहंव कुंवारी रामा सिया रामा। बरऊं शंभु नहीं तो रहंव कुंवारी रामा सिया रामा। बरऊं शंभु नहीं तो रहंव कुंवारी रामा सिया रामा। बरऊं शंभु नहीं तो रहंव कुंवारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरऊं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, अउ दूसरा संग विवाह नहीं होय, अइसे किहिस नहीं। तब तो संत मन कथे, "अरे, ये तो किरिया खा के बइठे रे भइया।" अब ये नी भर में कहे लगे, "बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए हन या, अउ चल तोर पिता के घर में।" सही कथो बाबा? कथे, "हव।" अब तपस्या करे के जरूरत नहीं, शंकर जी बर तोला मांगे ला आए। तब तो पार्वती अउ संत मन चले लगे कहाँ? हिमाचल नगरी। साधु मन ल देखिस तो स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, ये पावर। संत मन ल देखिस, "आओ, आओ प्रभु, आओ।" कइसे? कहे लगे, "हमन अकारन नइ आए हन राजन, कारन हे तब आए हन।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ल आए हन जी।" अइसे किहिस त हिमाचल कथे, इही बात ल नारद बताय रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। ता, अरे शंकर जी बड़े जोगी कोन होही? अउ मोर सौभाग्य हे जे शंकर जी मोला जमाता के रूप में मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, "हमन फलदान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन।" ता, तो दिन तिथि धर दिन ददा, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरा। हव, सावन के महीना में सती अउ शिव जी के शादी शिवरात्रि में होइस। कइसे? अउ पार्वती अउ शिव जी के शादी सावन के महीना में, तब तो सावन के महत्व हे। त सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, साधु मन दिन तिथि धर दिन, माता जी अति सुंदरी गा। हाँ, वो तो पार्वती हे, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माता जी जनम ले हे तेकर सुंदरता ल कोनो वर्णन कर सकथे? नी कर सकस, अब्बड़ सुंदर। मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। त आजकल मेकअप में मर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फब जाय तेकर नाम मेकअप, वो तो माता हे ना। हाँ, लक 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 रूप चमकत हे। संत मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरहा, सावन के महीना। साधु मन चले लग गे गा कहाँ? अइनी, रिश्ता तय करके। देखव, बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन हर चीज ल परखथे। रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल बने दंदन ले माढ़े, खड़ो गोड़ सही पोंडा झन परे पाँव। बहू के न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, तभे तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे गा। हर चीज ला परखथे सियान मन। हव, अउ जेकर कोई नी रहा, तेकर गाँव मन ददा भइया बन जाथे। एक झन टूरा रहा, उसने कहा, अब्बड़ सुंदर। दाई ददा मर गे रहय, मुरहा पोटा हे। गाँव के सियान मन कथे, "अरे मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन बेटा, अउ चल के जाय।" जइसे बातचीत चलत रहय, ये गोठिया देगा, अउ गोठियाय तहन कैंसिल हो जाय। काबर? वो टूरा रहय तोतरा। अब तोतरा बर कथे लड़की आही वो, हमन नी जान तोतरा मोतरा बर। कैंसिल हो जाय, 4 साल हो गे ददा, लड़की च नी मिलिस। एक दिन अउ किहिस वो तोतरा टूरा, ये दांव तलोन बबा, कथे नी जान, हमर जबान ला काटत दो। झन गोठिया, झन गोठिया कथन, गोठियाई देथे। कइसे? नी जान। एक घांव अउ चलो, ये आखिरी बार हे। अउ ये दारी कहीं कैंसिल होही नी, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन की। इहिचे आगे गा डिपरापारा म लड़की देखे ला, मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पांव परी, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। कान्हा अग्रवाल, कैलाश यादव के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़की ल देखिन त गांव सियान मन कथे, "जोरदार हे जी लड़की।" अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे किहिस नी। हाँ, तब लड़की के ददा खुश होगे, "मोर बेटी ल मांगही," कहिके, "जा बेटी, नाश्ता वास्ता लानबे जा," अइसे किहिस गा। लड़की निकल गे। अब निकलिस तब लड़की के ओकर ददा पूछिस, हाँ, लड़की के ददा पूछत हे, "का नाव बेटा हे तोर नाव?" कहा। चुप, चिटपुट नी करे वो लइका, ओला त मत बोलबे कहे रहा। "का नाव हे जी?" अइसे किहिस ता। "का नाव तोर नाव?" तन्नू यादव ओर से द्रव्यदान। हाँ, का नाव? अक्षत। हाँ, अक्षत के ओर से द्रव्यदान अर्पण, माता मन द्रव्यदान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। होगे काम, चढ़ा दे रहे हो। अरे थोरे बाद में आबे तोला केरा दुहूं। वो देखत रहिस गा, महाराज मन कर जाबे कहि देथे दई दई। अब अभी मोर पहुंच से बाहर हे बेटी, वहां डहर हे सेव। अब एकर रतिस त तोला दे रहितेंव। आखिरी में आबे आय। लइका मन उसने देन प्रसाद, एक जगह हो गे उसने, कथा सिरा गे। अउ कोन जनी वो लइका सुते रहिथे कइसे ददा, सब झन एती चल दिन, वो लइका ओती लागे। अब हमन बइठेन तेकर हाथ लमाथे अइसे उसनिंदा रहा, कथा बंद हो गे रहा। हाँ, गाँव के मन ल कथा ने काकर लइका हे, वाह, ये तो वहाँ पारा के गा। तेकर दई मन आय रहिन, ओमन तो चल दिन। लइका सुता दिन, कथा सुने लागे, कथा के बंद होती में लइका उठ के एकर आगे। ये मने मन चल दिन। लइका घूमत हे गली में। अइसे झलक हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइ नी, तब वो लइका ल पूछिन गा। हाँ, वो गे रहा ते टूरा ला। ओकर लड़की के ददा पूछत हे, "का नाम हे बेटा तोर नाम?" "चिटना पोत।" "तोला कथों जी, का नाम हे?" "भूकेन भूके।" वो लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा उंदा हे का ददा की?" अब कोंदा हे की तान एक झन सियान खड़े होय, "कोंदा उंदा नहीं होय गा, त कइसे?" आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार हे। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे बाबा, ये उपास रथे कि न काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं कि दिस गा। ओतकी जुवार छोकरी सेव केरा लानत रहा। ओ टूरा देख डारिस, ये का कहाथे डोकरा, आज मंगलवार हे, ये उपास रथे, न काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं। ये टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा," किहिस। भले नहीं गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत होही। त कतका जुवार खाही? अब दिन बुड़ही त खाही बाबा। अइसे किहिस गा, रात दिन ल बुड़न दे किहिस, अब रात भर रुक जा रे भाई। रात के रांधी छोकरी, आलू चना, रहेर दाल, अथान चटनी, पताल के झोझो, पूरा बस्ता। अब लानिस भोजन, जवनहा खवई ल कबे सियनहा, ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। डोकरा मन थथेला, अब पोटरी रसोई कुरिया डहर ला। हइ नी, ओला झन गोठियाबे केहे रहय गा टूरा ला। अउ रसोई कुरिया डहर ले निकलिस छोकरी हे ना, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो, मुसवा के डुप्लीकेट। गरगराइस तेला टूरा देख डारिस। ओला झन गोठियाबे केहे रहय। अउ गरगर गरगराइस अउ पतरी वतरी नहक नुका के वो छुछू कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागी गा। वो टूरा खड़े होगे ददा, "तुतु, तुतु" किहिस। वो तो तोतरा हे, काला छुछू कही। "तुतु, तुतु" किहिस। अउ तुतु किहिस त भात धरे रहा ते टूरी कथे, "तुतु नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहा ते भात ल पतरी म उलक डारिन ददा। ये तुतु कहाय, ये मुतवा कहाय, सियान मन खात रहा ते उलक डारिन। एक झन सियान कथे, "का होगे?" कथे, "नी देखत हस, हमन तो टूरा चला तोतरा हे कहत हन, ये टूरी झलक तोतरी हे," किहिस। ता ये तुतु कथे, मुतवा कथे, ते नी सुनत हस जी? भगवान सब बर जोड़ी जांवर बनाथे ददा। ता का काम हे बड़ा जोरदार, का इंतजाम हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उसी का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी कर पहुंचे लगे, शिव जी कथे, "आओ, आओ संत मन आओ।" काम होगे जी? कथे, "कइसे नहीं होही महाराज, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात।" शिव जी कथे, "देखो रे भइया, शादी तुमन करत हो जी, अब जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दो, मोला का हे?" तब तो देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो उनकी।" मड़वा डार दिन चमाचम, डारा के मड़वा भई, इसने लुगरा वाला नहीं। डारा के मड़वा डार दिन चमाचम, डारा डरा गे, रात के अंधियार होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां कहां का हलोजन पाबे इसने? उहां लाइन वाइन नहीं हे, कते ट्रांसफार्मर खींची उहां मरे बर कैलाश। उहां लाइन वाइन नहीं हे, तब कइसे करन? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अउ मनी ल उलगही तब अंजोर होही। बड़े बड़े सांप, इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखत बड़े बड़े सांप। अउ सांप, एक ठन सांप थोरे, चारों मुड़ा सांप। अब मनी ल उलक दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनी ल उलक दिन, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलो बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे। ओती हाईवा आथे, एती पिकअप जाथे। ये, अउ का ये होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? जादा प्रकाश घाटा हे नहीं। कइसे? ये नेत्र सही जाय ततकी प्रकाश ठीक हे दादा। एक काम करो यार, एक ठन मनिहार सांप उलगही त एक ठन लीलही, एक ठन उलगही त एक ठन लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, रग बग, रग बग होय लग गे गा। त उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, उही ल देख के छाला लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जान दी। हमर शादी हे नी, हाँ, शंकर जी शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। वो डहर कइसे नहीं जलत, उड़ कत उड़ गे हे, कहत रहा। वो उड़े नहीं दादा मनी, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के डीह बांची वो, शंकर जी के शादी, बांच के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ, डिपरा पारा में की। इहाँ हे नी बाजा, हवे नी? कइसने वाला हे? लड़ंग के झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर। वो डफड़ा हे गा, डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दे रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं। हाँ, मयंक साहू केलाबाड़ी वाला हे। हाँ, ये बियाना देथे बाजा लगाए बर। हे नी? ता डफड़ा कहाथे का? जब भे दिही, तब भे खाहूं, वो कहाथे। अतका सुंदर इसो निशान हे गा। त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ला बांध देबे, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के लगे। 10 किलो के मेलखा ल जुराए, वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं।" त निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबो," कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबो," कही। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। ओतका जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "दोकहा मार तो डारे हस, अउ काला चुप करा।" अतका सुंदर इसो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा वाला, बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे। अब एक ठन अउ कथे कइसे? "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुंगिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर इसे गोला आ गा। ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," एक हाथ "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, अउ तिल चघनी मउर ल नानी, अउ बांध दीन, तेल हरदी। शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरो। ये तो नेंगा हे, नेंगा हे ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। अई, रात भर चुपरा लागथे ते ह, रात भर चुप रहू, कथे हव, त एक काम करो, भभूत ल नानो। त चूल्हा म तो एको 2 किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल नान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। चिता के राख। हे नी? हाँ, हमन छुआ मान जात, मरथे तेला। छुआ मान, कोनो ल देखना पसंद हे, खुसर रही। लानथे तेला देखबे, या एक दिन तो तहूँ मरबे, कोनो नी देखही त। मरथे तेला जादा दर्शन करे। का? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व से बने हे, अउ शरीर हा प्राण निकल गे त वो तो माटी हो गे, ओकर का छुआ? छुआ कोन ल माने के? करम बिगड़ गे तेकर छुआ हे। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे वो। धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। तेला खाथे आदमी। मछरी, ते थूक दे, लब ले लील दिही तेला। हाँ, ओला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहि। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला ते चांट देथस, गड़बड़ होथे नहीं। त खाना हे तेला नी खाथे, अउ नी खाना हे तेला खाथे। वो तो छुआ माने के। अरे मानव तन उत्तम तन हे भाई, एमे विवेक हे, ये मर जाथे तब वो गति बन जाथे। दूसरा जीव कनो कर फेंकाय परे हे बेचारा, कीरा बलबलात हे। लेकिन मइनसे हे, अनजान आदमी मर गे त लटपाट देवगा, एकर संस्कार बन जाय। होथे नी, अनजान आदमी घलोक मर जाही तब ओकर संस्कार बन जाथे। ये मानव तन उत्तम तन। हौ, हाँ। त वो हाड़ा घलोक काम आथे, ये मइनसे हाड़ा। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मर रही, तेकर लाश ल निकाल डाल। हाँ, कोई काम नहीं आतिन त थोरे निकालतिन भाई, पकड़ा गे त सजा हो गे। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस वो, वो दारी मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस, ओकर ददा मरिस तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया, पांचों पांडव ल पांग दिस। त, हे नी? त, ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। ध्यान मग्न रिहिस गा बिचारी। मैं देख पारे वाल करहा, वो पकड़ा गे बिचारी। हई गड़बड़ हो गे तई कही। त, हे नी? शकुनी, ए टोनहा रिहिस हे अपन ददा के हाड़ा के पासा। हाँ, ये आदमी हाड़ा बड़ काम आथे। एक झन उसने टूरा मोटरसाइकिल चलात रहिस गा। अब मोटरसाइकिल चलात रहिस त एक्सीडेंट हो गे। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस नहीं, ते रायपुर रिफर कर दिन ओला। रायपुर रिफर कर दिन त डॉक्टर कर गिन दू झन अउ। एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ दे। अरे ये तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे गा। भले 1 लाख उपराहा ले ले के, रायपुर के बात हे गा। 1 लाख उपराहा ले ले के ते डॉक्टर वह छत ऊपर चघ गे। अउ छत ऊपर चघिस अउ देखिस तरी डहर ला, ते एक ठन कुकुर मरे परे रहे। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव। अइसे कुकुर के गोड़ टंगा। ओला देखिस डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चक ले गोंदिन अउ लानिन। आदमी के हाड़ा टूटे रहे तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस ओ। डॉक्टर ह प्लास्टर कर दिस, 1 महीना बाद आना, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना के बाद आइस त प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो। दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे, फेर 1 महीना के दवाई दे दिस। 1 महीना बीतिस तहन आइस गा वो मरीज ह। डॉक्टर देखिस त कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चढ़थस त पिराथे, कमाथस धमाथस त पिराथे, मोटरसाइकिल चलाथस त पिराथे, धुन सुतथस त पिराथे, अइसे किहिस गा। वो मरीज ह कहे लगे, ना तो छोटे बड़े नहीं होय साहब, न सीढ़िया म चढ़थों त नहीं पिराय, न कमाथों त नहीं पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नहीं पिराय, न सुतथों त नहीं पिराय, त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया, वो कुकुर के हाड़ा हे, अउ ओकर तो आदत हे, वो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नहीं समझे, तोला काला समझही। त, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन। गुण गा लेना ना। हरि के भजन गुण गा लेना ना। हरि के भजन गुण गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी ला चिता के राख ल तेल हरदी चढ़ाय लगे हो। ता एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण। माता मन सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन, कहीं कहीं। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मणा धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मणा धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मंगल गाना अंते तंते नहीं। चलो, चलो, जल्दी नहाव खोराव। शिव जी सिंगार पसंद नहीं हे दादा। अउ भभूत ल चुपरिस नहीं खोरी, अउ भभूत ल चुपरे लग गे, बागंबर बांध दी। हाँ, अउ सांप ल लपेट दे। ता पूछी कोचका हे, मुड़ी निकले, खुले झन दोगहा कहे। ता घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, वो दूल्हा, अउ दूल्हा लगा रहा ते मन देखिन, "अई हरे बहिनी, दूल्हा कहाथे एक झन, एक झन चश्मा वाली, त दूसरा चश्मा वाली का कहाथे? यहू आँखी ऑपरेशन हो हे?" अइसे कहा। मैं कहेंव, "देख, आदमी अपन खुद अपन हेल्थ बिगाड़थे, अई नहीं? अरे भाई, तोला तो मन पसंद करिया कर डारे हे गा, जिकर बर ते आप सेहरा बांध के ते तोल पसंद कर डारे, अई नहीं? अउ तोल करिया चश्मा लगाए का जरूरत, अई नहीं?" अइसे, अइसे। ये मौर अइसे बांधो, अइसे वाला मौर अइसे। हाँ, ये दे, वो तो गाना बने। ता, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता, शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टूरी मोड़ा दे, काला नहीं देखे। अच्छा चीज का अनुसरण करो, पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। अब अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस, तमाशा हो गे। भगा के ले जाओ, मार रो घालो। वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ये गाना बनाए भैया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी। ता, फूलमती तोल कइसे लागत हे? त ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? अउ तोला लागत हे, तोला लागत। फूलमती तोल कइसे लागत? ठंडा लागत हे जी बिचारी। अतका जनरल नॉलेज नहीं होइगा ओला। ता, हे नहीं? पहली पति बर गाय त भगवान ला समर्पण रहा। ता, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। सब ला ताली बजाना हे, अपन अपन पति बर। अउ जे नहीं बजाही समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो कहाँ हे। अब प्रेमे नहीं हे, ताला बजा, सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही बात हे। तैयार होत रहा शंकर जी महाराज, ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में ओमन पहुंचिन बरात जाए बर शिव जी के। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। बरतिया जाथे ते मन अब्बड़ सज से सवारथे। कइसे? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली माता मन ओ तैयारी करे, बरात जात हे। अब तो रोज बिहाव करत हे, कुकुर नइ पूछे। अब पहिली एक ठन बराती कर डारे, का नाम? पलक, झलक, लवन्या। एकर नाम पलक, एकर नाम लवन्या के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मुन्ना यादव डीपरा पारा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। कुमारी दिव्यांशी यादव, कुमारी स्वीटी यादव के ओर से 51-51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। चितरंजन निषाद 25 रुपया, निखिल निषाद 25 रुपया, कैलाश यादव 25 रुपया, इंदर यादव 25 रुपया, त्रिशांत साहू 20 रुपया, लच्छू साहू के ओर से 10 रुपया, भाविका यादव, हिमांश यादव, रिहांश यादव 50 रुपया, आकाश यादव, रिझिन यादव अउ रमेश यादव के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अउ सूचना हे, प्रकृति, धरती, आकाश, पवन, पानी को प्रदूषित होने से बचाव हेतु अपील। हाँ, डिस्पोजल, पॉलीथीन, हाँ, ये मन तो सब ला बर्बादेच करत हे डिस्पोजल वाला, हे नी? वो सराय नी, माटी में फेंक देबे तो धरती बंजर हो जाही दादा, तरिया में फेंक देबे तो वो बुड़े न सरे, वो उफलाए रथे। कचरा तो हे, अउ आगी बारबे त वातावरण प्रदूषण, वो चीज के उपयोग मत करव। अइसे, हाँ, हमर संदेश दे हे भइया मन, तो बिल्कुल ये हर आदमी कर्तव्य हे। जब तक हमन अपन आप ल नी सुधारबो, त एक झन के नारा लगाय नी हो। मैं अभी माइक में बोल दूं, हे नी? अउ हम जब तक अमल नी करबो, तब तक वो चीज हे, हाँ, जहाँ ज्यादातर हो, थारी बर्तन के उपयोग करो। अभी तो अभियान चलत, हमन कई जगह दे हन थारी, हे नी? अउ वो अभी होना हे, चीचा में होथे, अउ सिर्रा भाठा में हमर राजेश सिन्हा जी, जे बिल्डर हे, मुंबई में जाके बिल्डिंग बनाए के ठेका लेथे वो, अउ साल भर में, हाँ, 7 दिन के कार्यक्रम रथे ओकर घर में। शीतकालीन छुट्टी में भी आही त दिसंबर में हे ओकर घर में कार्यक्रम, माता जी मन की ओर से द्रव्य दान अर्पण। तो मन थारी बर्तन बांटे, 200 गिलास, 200 थारी, हर आदमी, हर कोई भी संपर्क कर सकथे, वहाँ आवेदन लगाए के जरूरत हे, तहन थारी बर्तन सब देथे। ग्राम समिति के नाम से, कोई समाज के नाम से, कोई मंदिर देवाला के नाम से, अब ओला तुमन अपन बढ़ा सकथो थारी अउ गिलास लेके, अउ 200 गिलास अउ 200 थारी तुम ही दे मंदिर के नाम से, दुर्गा जी के मंदिर, हाँ, तो ओकर नाम से ए दारी में डिस्पोजल पतरी चुकता बंद, ए दारी भंडारा चली थारी में रौखा अउ धार धोवा के चरण कमल में। भावे लगे, जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता मिल गे। तग, अजी कौन कही विपुल मुख काहू, रामा सिया रामा। कौन कही न विपुल मुख काहू, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद पाहू, रामा सिया रामा। विपुल नयन बहु बहुपद पाहू, रामा सिया रामा। बाबा के महाराज वो डमरू वाला के महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। चलो, कई भूत परेत मन आइन ना, एला देवता मन देख डारिन। देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी। अब नेवते थे रे भइया ओ मन ला। अरे, मन ला लेगबो त उहाँ बेइज्जती हो जाही। ये नारद कथे, काय? जा शिव जी ल कबे भले नेवत डारे हे, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहत कबे। जा, नारद जी पहुंच गे, हर हर महादेव। आओ, आओ नारद जी, आओ। कइसे? संदेश हे देवता मन के महाराज का, एमन ला भले नेवत डारे हे, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहत हे, किहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात नइ लेगन कहत हे किहिस, तब तो भूत परेत मन कथे, हमन ला बरात नइ लेगे त काबर नेवते हे रे? हम मसान के ढंग सुते रतेन कहत हे। हाँ, शिव जी कथे, अरे मैं थोरे बोलत हंव, शिव जी भूत परेत के अध्यक्ष हे, राजा हे, ओला प्रेत राज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शंकर जी थोरे बोलत हे यार, दूसरा के बोले ल का हो? काबर नइ लेगन कथो नारद? वाह, बड़े घर के बेटी भई, उहाँ बेइज्जती हो जाही। हाँ, एमन ला लेगबो ते, शिव जी कथे, अरे, एमन ला लेगबो त उनकर बेइज्जती हो जाही। हाँ, अउ नइ लेगबो त इकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, ये बिहाव ल कैंसिल कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव ल कैंसिल कर दो। देवता मन कथे, हे भगवान, ये शादी नइ होही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नइ, अउ नइ मरही त हमन ला दू चरही, कइसे करबो? ले लेगबो कहि कहा अउ भई, तब तो कहे लगे, ले लेगबो महाराज, लेकिन हमन अघवा के जाबो। शिव जी कथे, तब खंड़ते तो हो, एके संघरा जाबो कहि कहत हो। कइसे? ले तुमन अघवा के जाव, अउ बालूसाय खात रहू। अउ ते ह, मैं एकरे मन सनाहूं, त दूल्हा जेकर सनाही तेला त बराती कबे का, ते अघवा के जाय रह, कुकुर नी पूछे। कई ठन बराती गाड़ी आ रथे ते मन ला। कहाँ जी? का नाम? निखिल मरकाम के ओर से द्रव्य दान अर्पण होहे। उही का लिखवा देन बाबू, बाद में। हाँ। लिखवा जाव कर। दिलेश कुशाल के ओर से द्रव्य दान। काबर? ये आथे ते लुद्दे बोले ला। नी बोलबे तउ चल दिही बिचारा। लिखवा दे रहा, मैं समय देख के बोलत हूँ। काबर? हाँ। कथा ज्यादा बोलना हे, वही नहीं। दान तो आबेच करही। हाँ, तो अंतिम चढ़ाबेच करही। नी चढ़ाए तो दूसरा ल मांग के चढ़ाबे, तमाशा थोरे हे। तीन-तीन दिन ले आए हन। कई झन मन सोचत हे, मैं सही नी धरे हंव बहिनी। ता, अब नी धरे, तेल ते जान, हम का जान। हे नहीं? अब माता मन के भक्ति हे, बिल्कुल वो कथा भागवत में दू पैसा नी चढ़ाही, त ओकर मन माढ़ेच नहीं गा। उही में तो भक्ति का अवतार हे। छोकरा मन भले झर्रात झुर्रात ले निकल जाथे, लेकिन माता मन अउ नहीं त अपन दूसरा अउ नहीं 10 रुपया नहीं लानी गा, अउ नहीं त एक ठन फूल ल चढ़ाही, चढ़ाही। ओकर मन के मनसा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नहीं? त उनकर नोट करवा दो, बाद में बोलत जाहूं। काबर एती कथा बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बरतिया जाबे ना, हाँ, त दूल्हा आही तभे ओकर महत्व हे, ते पहिली जाय ना, कुकुर नी पूछे तो। कई झन आथे बराती पहिली, हाँ, नाश्ता, चलो रे, नाश्ता देबो कही। के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो, अउ नाश्ता देबो। वाह, अभी दूल्हा नी आहे, हाँ, चलो रे, नाश्ता लेबो। डबल मांगथे। वो दूल्हा नी आही नी, तोल मुर्रा ल नी दे, मैं बता दे। वो दूल्हा आही तभे ओकर महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, ता, अभी कोरोना काल में शादी होही नी, तेमन झगरा होत हे। मैं दुनिया घूमत हों, देखत हों। कई झन कोरोना काल में कंजूसी में शादी कर डारिन, कर दे, कोनो नी आय, भले मेहमान मन नी आय, कम खर्चा होही। पांच झन एलाऊ रहिस, पांच झन एती के, पांच झन ओती के, ता बरात जाय के शरम कुड़ा। वो तो ढेरहा नी रहय गा दूल्हा करा। खिड़की वाले देखे कोरोना काल में कई झन, कते हरे दूल्हा का, उही तो हे, ढोल बेंदरा बरोबर बइठे हे। ता, अउ शादी होगे होय बर गा, अब बाद में शादी होही नी, दूसरा के शादी ल देख झगरा हो। कई झन मन, हाँ? कहाँ, कहाँ तोर बर आ गेन, कंजूस होत के। इहाँ बरतिया गिन, कोनो चौथिया गिन, दई इहाँ सोझे मोझे हो गे। दूसरा ल देख के ओकर सेती झगरा होत। अउ कई झन मन कोरोना काल के बाद में झगरा होही, ते मन शादी। हाँ, उधार, उधार रखे रह। हाँ, बाद में नानबे, है? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भूत परेत मन ल कथे, "ले लेगबो," कहि देव भाई, "ले लेगबो महाराज," किहिन। त दूल्हा मन देवता मन अघवा के निकलबो किहिन गा। हाँ, निकालिस मिरदंग बाजा, धी तीन ना, ना, धी तीन ना कहाथे देवता मन। भूत परेत मन ल टेंशन हो गे रहय, "अच्छा बाजा ल बजाव रे, इंकर बाजा दब जाय," किहिन। अब इंकर हाड़ा बाजा हे ददा, डटिन भूत परेत मन उकरे दा। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माय। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माय। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माय। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माय। ताड़नंग तिड़िनंग ठर्रस ठर्रस तिड़। डटिन उधार भूत परेत मन डहर। देवता मन मिरदंग बजात हे, धी तीन ना, ना धी तीन ना, कहाँ के ना धी तीन ना हे? इहाँ देवता मन डहर डटिन भूत परेत मन। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। रेतिन गा देवता मन कथे नी सकन, हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे, उहाँ जाते अउ बाजा म हारते। शिव जी हाँसे लग गे। शिव जी कथे, "ले रे भाई, तुम्हरे बाजा चलही, हैं, हम लोग बजाएंगे," किहिन। भूत परेत मन के बाजा जीत गे, हमन बजाबो किहिन। देवता मन अपन अपन वाहन में बराती निकले लग गे गा, हाथी में, घोड़ा में, रथ में चले जात। ता हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी, हाँ, हे नी, बरोबर चुपरे हे काला, भभूत ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा मुकुट अहि मौर संवारा, बागंबर पहिरे, कनिहा म सांप लपटाय हे, घुठुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदन, त्रिपुंड चंदन, अउ मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा। ता सांपे सांप के मौर बंधा हे, अउ नादिया बइला में देवता मन अगवा के निकलिन गा बराती, हाथी में इंद्र देवता पहुंच गे। त दूल्हा ला कोनो देखे नहीं रहा। ता जइसे इंद्र देवता आइन, गांव के मन कथे, "इच होही बहिनी दूल्हा कहा।" जाके पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस बबा?" "नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" बीच में विष्णु जी रहा, ओला पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे, "तिही दूल्हा अस बबा?" हाँ, विष्णु जी कहे लगे, "मैं नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के दोस्त हूं," किहिस। गांव के मन कथे, "दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सब में पाछू रहा ब्रह्मा, चरमुड़िया, ओला पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में हे ते दूल्हा के नौकर हों कथे, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कथे, अउ ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे गा, दोस्त हों कहूं ते दाढ़ी पाक गे, कइसे करंव? "ते कोन अस बबा?" कि ब्रह्मा हबक ले कहि दिस, "मैं दूल्हा के ददा हूं," कहि दिस। गांव के मन कथे, "भगवान, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" "हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे तेला।" ता नादिया बइला म बइठ के वो चले आत रहे बराती गा। ता पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। चले लगता। अभी कविता वासनिक के लगा हे ते संघरे रहिसे टेकापार बालोद में, हे नी? अउ टेकापार में होइस त घेवर यादव मन कॉमेडी कलाकार नहीं हे गा छत्तीसगढ़ी, उही मन हमन ला बला रहिन 3 दिन बर कथा। त कविता वासनिक ला घलोक बलाइस। अउ बलाइस त ओ हमर आइस तहन कथे, "वाह, मैं तोर बड़ा फैन हूँ महाराज।" कथे, "मैं तोर फैन।" "काबर?" "ये गाना ल कब के गाहे तेल बता।" अइसे कहेंव त, "वाह, मैं तो वहाँ 82 में गाए हँव गाना ल, 1982 में।" मैं कहेंव, "मोर जनम नहीं होइस तब के गाना ये।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर 86 के जनम हे गा, 86 के जनम, ता 2 साल बड़े मोर हिड़मा ह, अभी मरिस नहीं नक्सली, ते मोर ले 2 साल बड़े हे कहा। ओकर वहाँ 81 के, मोर 86 के जनम, ओकर ह 84 या 83 के ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये 82 में गाए हे वो गाना ला, कते ला? पता ले जा रे, पता कम के, वो मोर नेरवा नी सिरजे रही तब के गाना हे। हाँ, त मैं तोर फैन हूँ भाई, कहेंव ओला। ता भाई, अब का? हाव, मोर 86 के जनम हे, दाढ़ी वाढ़ी बाढ़ गे हे, बबा बबा कथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 86 के जनम, अब बहुत कम उम्र में ये चीज हमला प्राप्ति होइस, हे नी? काबर बचपने से हमर पिताजी मन सब कलाकार, ममा परिवार तो पूरा कथा प्रवचन वाला हे। हाव, हे नी? भाई मन हे दू झन कथा वाला, टीकम सरन, नारद सरन, भांचा मन, हमर पूरा फैमिली चे, सबो सकला जाबो ना, त पूरा गाना गाना में रात निकल जाथे। एक एक ठन गाना लगाबो तिहाँ, ता घरो के मन सब, हमर पूरा फैमिली च कलाकार, सबो झन सकला गे, त अलवा जलवा बजनिया ह खा जाथे। बर बिहाव हो गे, त एदे गाना, एला, इसको बजाओ, इसको, हलाकान हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबो कलाकार हे, दे नहीं जाना त बजा के दे, हम बजा देथे। अइसे कहे, लइका मन बजइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता चला रे मालिक के दया से, हव, ये दे अप्रैल ही तहन चालीसा पूरही मोर। तहाँ रात्रि प्रोग्राम बंद, दिन मान सुनना हे सुनो, रात के हम सोएंगे। 40 साल पूर गे, कतक जागबे गा, तमाशा हो जाही। हे नी? अब्बड़ जागे हम, रोज तो जागरण, हे नी? कृपा हे भगवान के, इहाँ ले उहाँ, उहाँ ले उहाँ, उहाँ। अब भगवान चलात हे भाई, कई झन रामायण बनी कलाकार मन कथे, ते कइसे बोलथस महाराज, हे नी? अब तोर हाई फाई स्केल हे, वहाँ 4 नंबर में गाथस, हमन तो 1 नंबर, 2 नंबर में गाथन, ते हे, हो जाथे। अब ते 4 नंबर में गाथस, तिहाँ उसने चिल्लाथस ते। अब तोला बोलना हे कंटिन्यू, हमर में तो टीका वाला अलग, गाना वाला अलग, अब तो एके झन अस, अब अतका प्रोग्राम देथस, कथे बजरंग बली चलात हे, मैं नहीं चलाऊं, बता। वो चलाने वाला वो हरे, वो कइसे चलाही तेला वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे भरोसा हे, कृपा हे, हे नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मालिक के दया हे जे चलात हे हमन। नहीं तो एक दिन रात में जागबे, रात भर के माइंड में जागबे, गला भेसरा जाथे। अइसे कहत रहिथे। माता मन गला बइठ जाथे नी, लेकिन कृपा हे मालिक के, चलाथे, देने वाले तुही हरे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे शंकर जी आइस हे, मैना माता आरती धर के जात रहय गा, जे देखे ते भागे भड़ंग ले कपाट ल दे। ये न हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लागथे वो कहय। कहाँ तुँहर सरबत पियइया, दरी जठइया। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ला नी लानन कहत रहेन जी।" ओतका जुवार ले, हे नी, सब झन पाँव परत रहिन, नेमाइन ते हमन ला कुकुर नी पूछत हे कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार हिमांचल आगे, हिमांचल। हाँ, हिमांचल ल नारद जी कहे लगे, "हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आय, देवता मन अतिथि स्वागत तो करो, अइसने कोई बराती ना नहीं महाराज, कोनो झझक के मर जाय के लई, अरे कोनो होय, अतिथि तो होय, स्वागत करो, चलो।" त दरी जठई अउ सरबत पियइया मन निकलिन गा। दरी जठइन ते में देवता मन बइठ गे। अब भूत परेत ला दरी से का मतलब? एक झन तो ओइरछा म झूलत रहा। आना कथे नहीं बने लागत हे खीसो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अउ सरबत पियइया आइन गा। ता मुँह नहीं ते आगू म बइठे। लीजिए सरबत कथे मोर से नहीं जमे एला दे। मुँहच नहीं काला पीही बिचारा। वो सजरा जल मुँह वाला वो दू गिलास धरिस गा। देवता मन कथे अरे, हे नी? तुमन कइसे दू गिलास धरथो जी? तन एक तोर आँखी फूट गे, एकर मुँह नहीं, नहीं देखत हस। एकर बाँटा ल कोन पी? हम पिएंगे, किहिस। फेर आगे बढ़ही, त एक झन के, हे नी, ठुठवा रहा हे, हाथे नहीं, तमे धरी। वो दू गिलास धरी, त कइसे दू, त एला नहीं देखत जाती, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पिहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर वो पार बढ़ही, त एक झन के मुँह पाछू डहर रहा। लीजिए सरबत कथे, त ओती रहा मुँह, ओती गिस, लीजिए कथे, वो पार जाना, मुँह तेती हाथ ह तोती दोगहा किहिस। त कइसे धरबे, अइसे धरेंगे, एती लेगेंगे, एक हँसी, एक मरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैना माता आरती धर के आथे, स्वागत करे बर शिव जी के गा। हाँ, देखिस मुड़ी मुड़ी माथे पुन चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, बड़े बड़े सांप। देखिस हे, ते थारी ल पटक डारिस मैना ह गा। अउ पटकिस अउ भागिस अउ जाके पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दुल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? कहिता। माता मन ह बिसरे दुख ला जोड़ जोड़ के रोथे, ये टिपेच में रथे आंसू। ता, हे नी? इही, इही ते पलल बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे, छोकरा मन के, हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गड़ा दे देन का आंसू च नहीं हे, काला रो। अउ माता मन ला ओखी चाहिए, साल भर में तीजा जाही तिहां रो देथे। अई कब आय नोनी कथे, परन दिन आहूं भौजी, बने बने रथस या, काला बने बने, वो बका बक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे ते हे, ये टिपेच में रथे आंसू, ता आंखी ले आंसू निकलथे, कहां जाथे वो? या, एको झन नी रोए हे वो, आंखी ले आंसू निकलथे ते हे का? अउ कट्टा तरिया में जाथे का? मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन चीज हे? भगवान कसम ईमानदारी बताना। स्वाद में कइसे हे, कथे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे जी। हमन ल चांटे न, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। पार्वती ल पोटार के रोए लगे, कोन ह? मैना ह बेटी। ऐ नी, वो नारद के मैं का बिगाड़े? ते उसने दूल्हा भेजे हे, ओतकी जुवार नारद आ गे। हाँ। नारद कहे लगे, मैना, अरे जेला जकहा बूता कहत हस, उ त अजर अमर पति हे। तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, उ त अमरनाथ हे। कइसे? अउ जेला जे बेटी समझत हस, ते जगत माता हे। भोरहा मत रह। ता मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो। हाथ ऊपर जोरदार। तुंहरो घर बेटी बन के आ जाए माता। ये भाव से भजन कराओ, जोरदार। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, हे पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। दुर्गा दुलौरी न वो, हे पहुना मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हिमांचल ल कहे लगे, बेटी श्रृंगार कर अउ चल ले मंडप में माता जी। हाँ, वो देवी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भाग ल सहारा महाराज, ते तोर घर में बेटी बन के आगे जगत माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो मैना माता पार्वती श्रृंगार करिन अउ लेगे लगे मंडप में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो आदि शक्ति हे, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति माता चले लग गे। हाँ, पहुंचत हे कहाँ? मंडप में पहुंचत हे गा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूँ वो, गंगा जल छिड़काहूँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूँ, गंगा जल छिड़काहूँ। चंदन काठ के पिड़हा मंगा के जमुना पाँव पखारहूँ वो, जमुना पाँव पखारहूँ। चंदन काठ के पिड़हा मंगा के जमुना पाँव पखारहूँ, जमुना पाँव पखारहूँ। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।